10मीं क्हानी, 10 बिपतियां। परमेश्वर ने मूसा ते हारून गी चेतावनी दित्ती कि फिरौन ढीठ होई पना। जिस बेले ओह् फिरौन दे कोल गे ते उ'नें आखेआ, "इस्राएल दा परमेश्वर यहोवा एह् आखदा ऐ, 'मेरे लोकें गी जान दे।'" लेकिन फिरौन ने ओह्दी नेईं सुनी ते इस्राएलियें गी जाने आस्तै अजाद करने दे बजाए उसने उ'नेंगी होर कड़ी मेहनत करने आस्तै मजबूर कीता। फिरौन उ'नें लोकें गी जाने आस्तै लगातार मना करदा रेहा। इस करी परमेश्वर ने मिस्र उप्पर 10 खतरनाक बिपतियां भेजियां। इ'नें बिपतियां थमां परमेश्वर ने फिरौन गी दस्सेआ कि ओह् फिरौन ते मिस्र दे देवता कोला ज्यादा शक्तिशाली ऐ। परमेश्वर ने नील नदी गी खूनै बिच बदली दित्ता, लेकिन फिरौन ने अजें बी इस्राएलियें गी जाना नेईं दित्ता। परमेश्वर ने पूरे मिस्र च मिनकियां भेजियां। फिरौन ने मिनकियां दूर करने आस्तै मूसा दे कन्नै विनती कीती, लेकिन सारी मिनकियां मरी जाने बाद फिरौन ने अपने मनै गी कठोर करी लैता ते इस्राएलियें गी मिस्र चा नेईं जाने दित्ता। इस करी परमेश्वर ने कुटकियें दी बिपति भेजी। ओह्दे बाद उसने डांसे दी बिपति भेजी। फिरौन ने मूसा ते हारून गी सद्देआ ते ओह्दे कन्नै आखेआ कि अगर ओह् उस बिपति गी रोकी सकदे ते इस्राएली मिस्र गी छुड़ियै जाई सकदे न। जिस बेले मूसा ने प्रार्थना कीती ते परमेश्वर मिस्र उप्पर गी दूर करी दित्ता, लेकिन फिरौन ने अपने मनै गी कठोर करी लैता ते उ'नें लोकें गी अजाद होइयै जाना नेईं दित्ता। इं'दे अग्गें परमेश्वर ने मिस्रियें दे सारे पालतू जानवरें गी बमार होइयै मरी जाना दित्ता, लेकिन फिरौन दा मन कठोर होई दा हा ते उसने इस्राएलियें गी जाना नेईं दित्ता। उस बेले परमेश्वर ने मूसा कन्नै फिरौन दे सामनै हवा च सूहा सुट्टने आस्तै आखेआ। जिस बेले उसने ऐसा कीता ते मिस्र दे लोकें दी जिंदू उप्पर बड़ी पीड़ देने आह्ले फोड़े निकली गे, लेकिन इस्राएली किश नेईं होआ। परमेश्वर ने फिरौन दे मनै गी कठोर करी दित्ता ते फिरौन ने इस्राएलियें गी अजाद होइयै जाना नेईं दित्ता। एह्दे बाद परमेश्वर ने ऐन सुट्टी ते मिस्र दी सारी फसलें गी नष्ट करी दित्ता ते जेह्का बी बाह्रै निकलेआ, उसी मारी दित्ता। फिरौन ने मूसा ते हारून गी सद्देआ ते उ'नेंगी आखेआ, "में पाप कीता ऐ, तुस लोक जाई सकदे न।" ते मूसा ने प्रार्थना कीती ते अंबरा दा ऐन घिरना बंद होई। लेकिन फिरौन ने फ्ही पाप कीता ते अपने मनै गी कठोर करी लैता। उसने इस्राएलियें गी अजाद होइयै जाना नेईं दित्ता। ते फ्ही परमेश्वर ने मिस्र उप्पर त्रिड्डियें दी टोली गी आन दित्ता। इ'नें त्रिड्डियें उ'नें सारी फसलें गी खाई लैता, जि'नेंगी ऐन नास नेईं कीता हा। फ्ही परमेश्वर ने न्हेरा करी दित्ता, जेह्का 3 दिनें उ'ऐ न्हेरा रेहा। एह् इन्ना खतरनाक हा कि मिस्री लोक अपने घरां चा बाह्र नेईं निकली सके, लेकिन जित्थै इस्राएली लोक रौंह्दे हे, उत्थै लोऽ ही। इ'नें नौ बिपतियें दे बाद बी फिरौन ने इस्राएलियें गी अजाद होइयै जाने कोला मना कीता, कीके फिरौन ने नेईं सुना हा। इस करी परमेश्वर ने अंत च इक बिपति भेजने दी तरकीब बनाई। एह् फिरौन दे मनै गी बदली देग।